जय जोहार संगवारी हो। तो आज मैं होली स्पेशल वीडियो लेके आया हूँ। शॉर्ट वीडियो है, लॉन्ग वीडियो नहीं है। तो मैं जितना सारा चैनल, अब 19 वीडियो है, अब ये याद नहीं आत मोला कि काकर काकर चैनल से। वैसे पहला वीडियो नितेश बंजारे के चैनल से, मैं बता जाऊँ, नितेश के चैनल से है, अमलेश नागेश के चैनल से है, धानेश के भी चैनल से है, और कौन है, बहुत सारा क्रिएटर है जेकर चैनल से, कई जन के चैनल के दो दो वीडियो, तीन तीन वीडियो भी है। नितेश के चैनल पे होली के बहुत ज्यादा वीडियो है, एकर सेती नितेश के वैसे कल भी मैं शेयर करे रहे हूँ, नीलेश बंजारे के भी चैनल से एक दो ठो शेयर करे रहे हूँ, और नितेश के चैनल से शायद तीन वीडियो शेयर करे रहे हूँ। तो जो वीडियो शेयर करे रहे हूँ वो तो नहीं है मैं, ओकर अलावा और भी बहुत सारे वीडियो। तो चलो वीडियो शुरू करथन। धानेश के भी चैनल से है होली की, और अमलेश नागेश के भी है। अमलेश नागेश के भी शायद दो वीडियो है। तो चलो वीडियो शुरू करथन। ओकर से पहले आप सब दोस्त मन से यही गुजारिश है, जो चैनल पे नया तो चैनल ला सब्सक्राइब करू, बेल आइकन ला प्रेस करू, ऐसे ही नया नया वीडियो देखे के लिए। तो होली आत है भाई, तो होली के लिए होली धमाका तो होना जरूरी है। मैं तो अपन कोई धमाका करने वाला नहीं हूँ होली खेले के नाम पे, तो कम से कम तुमर मन के लिए ही ले आऊँ खोज के करके। हमारे यहाँ तो ये साल होली मनही नहीं। तो चलो वीडियो शुरू करते हैं। वीडियो में लास्ट तक बने रहू, बहुत मजेदार वीडियो है। और देखत रहू, और वीडियो पसंद है तो वीडियो ला लाइक और कमेंट जरूर करो। तो चलो नीलेश के चैनल से पहला वीडियो शुरू करते हैं। ये दिल आशिकाना, ये दिल आशिकाना। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। शाबाश मेरे शेर। शाबाश पुत्र, तुम्हारी अभ्यास पूर्ण हुई। जाओ अपने प्रेमिका के साथ होली खेलने, कोई तुम्हारा बाल भी बांका नहीं कर सकता। लाठी फाड़े निकले। ओ बाप रे। ये फिर आ गया। सिखाया वाले तो सिर्फ आज मैं सबके सामने तुम्हारे साथ होली खेलूंगा। किसी ने अपनी माँ का दूध पिया तो मुझे रोक कर दिखाए। वाह रे। शाबाश पुत्र। ये क्या हो गया? खत्म। अरे गुरुजी, आप यहाँ कैसे? पुत्र, मैं भी तुम्हारी तरह अपनी प्रेमिका के साथ होली खेलने गया था। सालों ने भांग में जहर मिला के पिला दिया। और तुम? आपने क्या कहा था? कोई मेरा बाल बांका नहीं कर सकता। सालों ने एक छोटी सी बंदूक से मार दिया। ये काबर नहीं सोचे कि कोई बंदूक भी धरे होही। बहुत सही। आप यहाँ कैसे? पुत्र, मैं भी तुम्हारी तरह अपनी प्रेमिका के साथ होली खेलने गया था। सालों ने भांग में जहर मिला के पिला दिया। और तुम? आपने क्या कहा था? कोई मेरा बाल बांका नहीं कर सकता। सालों ने एक छोटी सी बंदूक से मार दिया मुझे। ऐसे सिखाओगे? ये दूसरा वीडियो भी नीलेश बंजारे के ही चैनल से है। ए जी, उठरा। तो सारा एक्टर मन नितेश के चैनल पे भी काम करते हैं। ये साला कोन मा पीपा घोंडे होही, रुक ओला बुला के लात हूँ। पहली फुर्सत में निकल। मूछा तो मोड़ देते हो लड़की बने से पहले। टाइम हो गए कर दादा, वो नहीं आज को मेरे मर के करे। चाल तो पूरा लड़का वाले। क्या देखना पड़ रहा है? ये ले। बेटा बाप मिल के चेस करत हे। ये फंस गया सीएम। कुछ ये तीसरा वीडियो भी नीलेश बंजारे के ही चैनल से है। अरे, मोर भैया के फोन आत बाबू, ले ते जल्दी जा। ठीक है। हेलो, हाँ जानू। बेबी सुन ना, ते कोई लड़का तीर रंग मत लगवाबे ना, काबर कि सबसे पहली रंग मैं तोला लगाहूँ। जानू, तोला पता है ना, तोर अलावा मैं कोई दूसर लड़का ल आंख उठा के भी नहीं देखा। और ते रंग लगवा जानू तो चूना लगा के। तोरेच करा पहली रंग लगवाहूँ जी, ते चिंता झन कर, ले ते जल्दी आ। हाँ ठीक है। अरे साला, ये तो अलगे फ्रॉड चल रहा है। मोदी के भाव बढ़े। हैप्पी होली बेबी। फ्रॉड चलत हे। ते कोई दूसर टूरा करा होली खेलेस ना, ते मोर ऊपर शक करत हस जी, तोला मोर ऊपर भरोसा नहीं है? ते हरा रंग कहाँ के? ले तो खा मोर कसम कि ते काकरो संग होली नहीं खेले हस। तोर कसम जी। हैं? ये क्या हो गया? ये रे। ले, भाग गे मोटी। अब ये फाइनली चौथा वीडियो नितेश कॉमेडियन। अभी तक नीलेश बंजारे के रहिस हे, अब नितेश कॉमेडियन के चैनल में। हैप्पी होली। दीवानी मैं दीवानी, दीवानी मैं दीवानी। हैप्पी होली। हैप्पी होली। अरे मम्मी रे! हाँ, ये भाई। अरे मम्मी रे! हो गे हैप्पी होली। कैसे शूटिंग करथे मन, कितना कठिन। वैसे नितेश कॉमेडियन के चैनल पे सारा वीडियो एक से एक और भारी जोखिम वाले वीडियो बनाथे भैया। मैं तो सबसे ज्यादा कठिन मोला लगथे एकरे वीडियो रहिथे, बाकी मन के तो भी रहिथे, लेकिन एकर में मार धाड़, गिरना पड़ना इतना ज्यादा रहिथे, देख के डर लगथे कि शूटिंग कैसे करत होही। काहे कि गाड़ी अगर पैर के ऊपर से चलत हे तो चलत हुए दिखाथे, ते अभी कहीं गिरत हस तो भाई भले शूटिंग कर लेथस, लेकिन एक्चुअल में गिरथस ओकर बाद वो होथे, काबर कि गिरत हुए दिखाथे। बहुत कठिन रहिथे ओकर वीडियो। ये पांचवा वीडियो शंकर आनंद के चैनल से। अरे तै 500 रुपया दे रहे ते, केती मेर गिर गे जी। गिर गे? तोर ध्यान कहाँ हे भोकवा, 500 ला गिरा डारे। ये दे रे। ले कछु नहीं, 500 रुपया गिर गे तो मैं देथंव ले। अंदर पैसा। काल तिहार हे, तेलो ले आबे रोटी बनाए ला। अउ जा जल्दी, तहाँ ले उहू ल झन गिरा डारबे। गिराही कि पी के आ जाही? किसी मुँह ओरमाए हे। त फिर पैसा गंवा डारे का जी? नहीं गंवाया। त सामान ह कहाँ हे प्रभु? अरे, मैं दुकान में सामान लेत रहें, ते जरा दू झिन बिंदई ददा के लइका रहिस जी, पिचकारी अउ रंग गुलाल ल मुटुर मुटुर निहारत रहिस हे, मोला भारी कल्लई लागिस जी। जा, जा, ओमन पहले ले दे जी, घर के काय कत्तो बेला लेत रहिबो हमन। 100 रुपया घलो दे देथन, लइका मन ल मिठाई लेके दे देती। ए, पहली 500 रुपया दे रहे ते, ए दे, अभी अउ देथंव 500 रुपया, आ जावा दोनों। जा, अभी सुन लो, कर चल। तो दारू का तो हो गया, चिकना कौन दिही तबे? चखना मैं दे देथंव 100 रुपया। इमन हरे बिंदई ददा के लोग लइका। हाँ, सही बात। दारू का तो हो गया, चिकना ते भी बिंदई ददा के बन। चखना मैं दे देथंव 100 रुपया। इमन हरे बिंदई ददा के लोग लइका। शंकर आनंद के चैनल के भी सब वीडियो अच्छा रहिथे, घरेलू पारिवारिक वीडियो रहिथे, मस्त रहिथे। ये छठवां है नितेश सोनी ऑफिशियल, मतलब नितेश कॉमेडियन की जो वाइफ है सोनी, ओकर चैनल से है। तो चलो। बेइज्जती हो गई। गजब बेइज्जती। तेरी बहन का। कैसे रे टूरी हो? ओहो। तुमन अतना सुंदर लड़की खड़े रिश्ते दिखाई नहीं दिसे। एती आके भागत भागत। मैं हा बने तुमन ला कलर लगाही कहिके चकचक ले सादा कपड़ा पहन के खड़े हों अउ तुमन एटीट्यूड दिखात हो मोला। अरे बाप रे! अउ देखो, कलर लगाओ। कार लगाई तुम पहचाना थे का मन? तुम लोगों को साफ ये दे रे, हाँ। नहीं, ओ हो, वाह रे शौक। ओकर उनकर रंग बर्बाद करी। अउ ते फुग्गा ल काकर धरे? देख ले। अपने से अपने होली खेल ली। हैप्पी होली। या, मैं तो तुम्हारा कलर लगाए नहीं हूँ। सब कलर पसंद ये इधर ची, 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 ची। वो कलर है। भागो रे। कोई बात नहीं, गोबर से काम चला ले। बुरा ना मानो, होली है। पागल है, पागल। होली के बाद। सॉरी बहन। कोई बात नहीं भैया। हाँ, वैसे पानी में बहुत जल्दी सूख जाएगा। ले। खा जाही कहाथे। सादा कपड़ा में नहाथे ते का जानबे? होली के दिन अलग मूड रहिथे भाई। कितना भी खेलो, भिगा लो, कोई फरक नहीं पड़े। वो मूड ही बन जाथे इंसान के खेले के। कोई नहीं फिर खेल लेथे, जो अपन काम करिस ना, कई झन कर देथे। छोट रहेन तो हम भी करत रहेन कि अपने ऊपर कोई नहीं तो अपने पे गाल पे लगात रहेन। बड़े होए के बाद भले कोई नहीं करे, लेकिन शौक तो रहिथे, बच्चा मन के तो खासकर शौक रहिथे। सातवां वीडियो नितेश कॉमेडियन के ही चैनल से। हेलो। हेलो। हाँ जी, आज होली है और मैं चाहत हूँ कि होली में सबले पहले रंग हम दोनों एक दूसरे ला लगान। और अगर मोर ले पहले कोई दूसरा तोला रंग लगाइस, तो मोर से बुरा कोई नहीं। जल्दी आ, मैं इंतजार करत हूँ। हाँ ठीक है, जल्दी आता। हाँ, कोई नहीं। ए दे ले, अब एमे काय गलती बिचारा के? भाई, लगथे बड़े वाला पिचकारी हरे, भाग एमे ले। ये दे। हैप्पी होली। भूल गई बेचारा, पिचकारी की जगह छाता उठा लाई। अब तू गया बेटा, अब तू गया देख, तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे। धोखेबाज, अकेला होली खेल के आ गए। ब्रेकअप। एकर वीडियो, नितेश के वीडियो एकदम मस्त रहिथे। जितना भी वीडियो देखबे, एकदम बोल पदार्थ में जोखिम भरे वीडियो रहिथे और मस्त रहिथे। एक भी वीडियो एकर बेकार नहीं लगे, बोर नहीं लगे। अब ये आठवां वीडियो अमलेश नागेश के चैनल से। अमलेश नागेश तो अपने अकेले ही पूरा रोल करथे, डबल तिबल चौबल। ये देख ले, देख, एक के साथ तीन तीन रोल। हो गया हैप्पी होली। अभी मदद है भाई, अभी मदद है। कितना मेहनत करे हे बेचारा, तब आज इतना हिट हो रहे। होली है, गोली है। ले। एक साथ दो रोल निभाए में कितना मेहनत लगथे। तुमन कहो का होगे, एक साथ शूटिंग करिस, दूसरा करिस, नहीं, झंझट होथे एडिट करे में। फिर ये बेचारा अमलेश नागेश कितना मेहनत करके आगे गे हे। कोई ला लगत भी हे कि एक साथ तीन तीन चार चार दाढ़ी मूछ रख रख के बीबी बनाथे, वो होथे, लेकिन वो करे के बाद भी जब वो एडिट करे हो तो कितना मेहनत होए होही। हर एक क्लिप के छोटे छोटे से मुद्दे बीच बीच में लाना, एडिट करना, भारी मेहनत करे। आज ओकर मेहनत के फल दिखथे। कहाँ पहुंच गे अमलेश नागेश, कोन नहीं जाने, छत्तीसगढ़ के टॉप हे वो। ये 10वां वीडियो हे, कोई दागेश्वर हे जेकर चैनल से हे। तो चलो देख लेथन एकर वीडियो भी। हैप्पी होली भाई, हैप्पी होली। वो अपन तैयारी करे लगा। ये का वीडियो कुछ समझ में ही नहीं बोला। बहुत छोटे भी हे। चलो 10वां देख लेथन। ये भी अमलेश नागेश के ही चैनल से 10वां। ये रे, छिट। अरे भैया, होली है। भले एक्टिंग है, लेकिन घिन आथे। ओ शिट। अरे बुरा न मानो, होली है। अरे बाबू, होली है। अरे रुक बेटा, रुक, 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 रुक। अरे मोर मुड़ कान में गुलाल उलाल लगथे ना, अब्बड़ दमकथे बेटा, मुड़ कान पिराथे, तबियत खराब होथे, जानथस ना कैसे होथे तेला। मोर कन का देखत हस? नहीं, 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 एक कन बस, एक कन, एक कन। ए बाबू, बोल ना गले, एक टीका बस लगाऊं मैं। वाह। अरे ले ना ले, एक कन तो लगाही, लइका हरे, ले लगान दे, लगान दे, ले, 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 एक कन लगा ले। ये दे भाई, टीका बस तो। ले, ले। ये दे। हाँ, ये टीका लगा। तीन लोग एक साथ। अगला वीडियो है अमलेश नागेश के ही चैनल से। अबे नहीं, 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 बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं, थोड़ा सा भी नहीं, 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 थोड़ा सा, एक बार हल्का सा। हाँ, चल ठीक है, लेकिन थोड़ा सा। हाँ, ये का? ये वीडियो भी बहुत छोटे है। यही में अगला वीडियो भी ले लेथन। ये 14 वाले, ये काकर हे? ये भी नितेश कॉमेडियन के चैनल पे। ओ रे, छी रे, नाला में डाल दे। ये बेकार लगथे, नाली नाला में डालना। उठा ले जाऊंगा। हाय राम। का करे? रुक। फेंक के दिखा। लपेटेस कैसे अपन आप ला? चुरा के ले जा, भगा के ले जा, उठा के ले जा। हाँ, अभी तक है ले। गाड़ी सही डाल दीजिए, अब तो निकल भी नहीं पाते। जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? छी रे। केहो ना, एकर वीडियो एकदम जोखिम वाली रहिथे, जोखिम भरे वीडियो। कितना मेहनत करथे बेचारा। अगला मतलब 15वां वीडियो ये है शंकर आनंद के चैनल से, होली के। हाँ जी, पैसा कौड़ी दे तो, मोर गोड़ हाथ कांपत हे। गोड़ हाथ कांपत हे तो कम्बल ओढ़ के सुत, वरना चूल्हा ऊपर जा बैठ जा। मजाक वजाक झिन कर, मोला मेडिकल जाना हे, जल्दी दे। तोर मेडिकल ले जाना मजाक नहीं करत हँव, जाना हे तोर मेडिकल ला। कांपन दे यार दिन भर असने। का बताहूँ वो मम्मी, आज हमर घर के बेंदरा ह ना दारू पे पैसा मांगत रहिसे, वो कतका बहाना करत रहिस हो। ए। रुक तो, का हो गे? तोर भाई रोटी अमराय आवत हे। सही में? रोटी अमराय ला हे? काबर? ले भाई, जात हँव मैं। रुक, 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 धर पैसा। अउ कुकरी ले आबे, अउ ठंडा ले आबे। ले मम्मी, रखत हँव, जात हँव, भैया आथे ना, त लहसुन प्याज छिले बर लागही। तोर भैया त दारू पी के घर म सुते हे रे। का? भई गे वो, एहा ना ठग के पैसा ले गे। मोर तो दारू पिए के जुगाड़ हो गे ना, अब तो टोटा के छलकत ले पिहँव मैं ह। टोटा के छलकत ले। इतना दारू के। मोर तो दारू पिए के जुगाड़ हो गे ना, अब तो टोटा के छलकत ले। होली में दारू अउ मुर्गा। ये 16वां वीडियो हे कोई डीके भाई के चैनल से। दाई। देख ले। ये का टुंग टुंग टाड़ा। पी के उलट गे। हाँ। हैप्पी होली। डिक डिक चल टाड़ा। बेटा। ए बार कोई नहीं पीना हे। काबर? भूल गेच पिछले बार का होए रहिस हे? टेढ़े हो गए, खेल ही नहीं पाए होली। ये भी शंकर आनंद के चैनल से है। हेलो, जल्दी आ ना बे। अबे पैसा खोजत हँव बे। पौवा सिरा गे त आबे का बे? हाँ, हाँ, ले आतेच हँव महूँ। पौवा के नाम से सब काम कहाँ जात हस जी? ए, संगवारी मन संग थोकन होली खेल के आत हँव जी मैं ह। कोई जरूरत नहीं है ना, आज तोला घर से बाहर निकलना नहीं। अरे त थोकन खेलिहँव ओमन संग त काय हो जाही? कोई जरूरत नहीं है, वो तो फिर सुसवा के ओरमा तक ला पी के आ रहे, तसने फिर बनाबे। एकरे कारण तो जाते। धर देती मोर संग काटे लाग देला। आ गए। नहीं, वो घर में वही चक्कर खेले गए जी। ए तो नोनी, तोर दाई रोटी जोरे हे वो। ए पापा, आ गे, आ गे, ए, एकर का मतलब रोटी जोरे? जी, पापा आए जी। सब बढ़िया। सब बने हे। हाँ, सब बढ़िया बेटा। रोटी जोरे हे का, का मतलब? जा, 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 पापा रुक तो, हम बैठे। आ तो। काय हो गे? हाँ जी पापा, तिहार के दिन आए, जाना करो, दारू वारू व्यवस्था कर दे जी। आज मोला घर ला नहीं निकलना हे जी। जाना देती कोन तहूँ पी लेबे जी। तोला काय घा समझावा, ना तो मोला घर ला बाहर निकलना हे, ना तो मोला आज पीना हे। एल धर के 500 जादा होती पी खा लेबे। ले। ये मैं, राजी मैं लाने जात हँव जी। नहीं जाना हे तोला। थोड़ा सा लंबा हे, एकर सेती फंस गे बेचारा अपने ही चाल में। स्टाइल मारत रहिस हे, हो गे। अगला वीडियो हे, देखें, धानेश के चैनल से। वारे कालू जिंदाबाद। कालू जिंदाबाद। हेलो, अरे कहाँ से रात तिहार बार में नहीं पो रहती हो तुम? हाँ, होली भैया, होली। ये फाट गए कपड़ा। सारा। अरे मैं 50 किलोमीटर दूर में हूँ, बहुत दूर में हूँ जी, मोर ससुराल में। अरे तो 50 किलोमीटर में रही चाहे 100 किलोमीटर में रही, मैं आवत हूँ। हाँ, चार ठे रखे हो। अच्छा, जल्दी आते हैं। हाँ, हाँ, काका, चल, चल, चल। हाँ, आवत हवे, दे निकला। आज तिहार बार के समय एती ओती जात रही भैया। हाँ ना। ए दादा, कका, ए मेर कब ले चेकिंग चालू होगे निपोर? नहीं, एक काम, स्पीड में लेगत हँव, चुपचाप मुँह छुपा, मुँह छुपा, मुँह छुपा। कैसे के चला? ए, रुक बे, गाड़ी साइड कर, गाड़ी साइड कर। हाँ, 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 गाड़ी साइड कर, साइड लगा। मुँह खोल, हाँ कर। हाँ। बे, के पउवा रखे हस? भाई, इज्जत दे दूँ, लंबा ठोकहूँ। ले सर, जान दे, तिहार बार हे सर। चुप है, जमा कर। हाँ, हाँ सर, हाँ। गया काका। एक ठा छोड़ दो साहब। दे बे। हाँ, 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 ये लो साहब, ये लो साहब। चल भगो बे। हाँ। सारा जी छुट्टा नशा फट गया काका। आवत हूँ। जाबे। ये दे। या सर। कैसे? अब एक मोरे ब्रांड कस लगथे, शोले, शोले। हाँ, बुरा ना मानो, होली है। सारा तैं के दारी मोरे दारू पीबे। वाह रे पुलिस। ये लास्ट वीडियो है, ये भी है धानेश के ही चैनल से। कैसे, सब रेडी हो? हाँ, सब तैयार है। राव केतु? हमन तो तैयार है सर जी। अरे तैयार तो हन, लेकिन काटबो कामा? लाए हो ना? हाँ, ठीक है। अरे वाह, चलो। चलो, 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 बढ़िया है। मनीष, एक काम कर, ओ मेर ठुड़गा पड़े, जा उठा ओला, हैं? अरे यार, तुमन होले बढ़ाए बर आहो कि मोर काम बढ़ाए बर आहो? ए डोकरी, ए झिटी झंगड़ में का होही? जा, लंबा हाथ मार, जा, चल भगवती। धनेश, आ तो। हाँ सेवक, बता। धनेश, एला फलकाव का जरा। अरे दारा थोड़ी ना, पेड़ ल फलकात हँव। ए, काही नहीं हुआ। अरे यार, उठाओ तो, चलो, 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 चलो। आराम से, आराम से चलो, आराम से चलो। आसपास में कैमरा लगे का सेवक? नहीं। दुराचर में चांदी चटके का तो? आता था, आता था। ये तेरी। चलो। पूरा रात, रात की शूटिंग थी। साले। होले ला तो अच्छा बढ़ा है, लेकिन ये राचर ह मोरे राचर जइसे लगथे। कोन रोगहा साले मन ह मोर राचर ला धरा है रे? साला जेन ह मोर राचर ला ला के धरा होही, साले कभी जिंदगी में खुशी नहीं रहा है। वो साले खांस खांस के मरही वो, कभी वो ओकर परिवार खुश नहीं रहा है। वो साले चाइना बीमारी मरही साले मन सबे झन। ए, ए, शांत हो जा काका, का तिहार बार के समय है, काबर कखरो परिवार के बारे में अतना बुरा भला सोचबो जी? अब बुरा झन मानबे, होली है। का एके दरी मोर राचर ला धरा दिही निपोर? शांत हो जा, शांत हो जा, अतना होथे। होले तो अच्छा बढ़ाओ धनेश। हद तेरे सारा हो। आज तोला नहीं छोड़ा सारा। त्योहार बार। परिवार खुश नहीं रहा है। लास्ट वीडियो धानेश के चैनल के थोड़ा सा लंबा है। ए, ए, शांत हो जा काका, का तिहार बार के समय है, काबर कखरो परिवार के बारे में अतना बुरा भला सोचबो जी? अब बुरा झन मानबे, होली है। एके दरी मोर राचर ला धरा दिही निपोर। शांत हो जा, शांत हो जा, अतना होथे। होले तो अच्छा बढ़ाओ धनेश। गैस। होली खराब कर दिस ना। हद तेरे सारा हो। तो चलो, कैसे लगिस होली के वीडियो? अगर कमेंट कर सकते हो तो कमेंट करके जरूर बताओ भाई। नेक्स्ट वीडियो में फिर से मिलथन, तब तक के लिए जय जोहार।